न्यंमि पासापिं, थौंया 148कःगु नेवाः म्ये ज्वनाः थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने दं वयाच्वना। दुनुगलंनिसें लसकुस यानाः भिन्तुना नं देछायाच्वना। थौं नेपाल संवत् 1144 सिलाघाः चतुर्दशी अथे धइगु 2080 साल फागुन महिनाया 26 गते सञ्चरबार खः। थौंया 148कःगु नेवाः म्ये ज्वलय् न्हापा थें तुं छिकपिनिगु चाहिँ नि थीथी प्रतिक्रिया ब्वनीगु ज्या जुइ। अले अथे हे चाहिँ नि मेमेगु चाहिँ नि म्ये नाप छकू निकू उगुं थुगुं नं ज्वनाहयागु दु। थौंया ज्याझ्वलय् केदार श्रेष्ठया टिप्स चाहिँ नि दुथ्याके मफुत, वय्कःया टिप्स चाहिँ नि थ्यंकः मवल। अय्जूगुलिं चाहिँ नि छिकपिन्त मेगु साधारण म्ये नाप छगू निगू चाहिँ नि खँ नं चाहिँ नि कनेगु चाहिँ नि बिचाः याना वयागु दु। सदां थें ज्याझ्वः न्ह्याके न्ह्यः नेवाः दर्शन, नेवाः संस्कृति संस्कार नाप स्वापू दुगु छुं छुं छगू निगू खँ नं चाहिँ नि धया वयाच्वनागु दु। अथे हे थौं चाहिँ नि ज्याझ्वलय् नं थथे आः वःगु, थ्व चाहिँ नि चैत्र 1 गते जुइत्यंगु यलय् इलन सम्यकया बारे छगू निगू खँ नं चाहिँ नि कनेगु बिचाः यानागु दु। आः न्यनादिसँ थ्व इलन सम्यकया बारे चाहिँ नि छकूचा खँ। नेवाः दर्शन कथं मनूया जीवनय् दानया तःधंगु मू दु। दुम्हय्सिनं मदुम्हय्सित अथवा सःस्यूपिं समाजयात ज्याख्यले दुपिं हनेबहःपिन्त छुं कथं देछा जुन्ता यायेगु हे दान खः। दानया संस्कार वृद्धि जुल धाःसा मनूतय्के मेपिनिगु लाका कायेगु, दाया कायेगु, खुया कायेगु, ह्यय्का कायेगु जक मखु, छुं कथंया सेवा यानागु बापत जितः थ्व छता ब्यू खःसा अथवा जितः थुलि ध्यबा बिल धाःसा छंगु ज्या यानाबी धकाः धायेगु पति बांमलाःगु संस्कार दइ मखु। थज्याःगु दानया संस्कार दत धाःसा मनूतय्के बांमलाःगु व भ्रष्ट विचार, भ्रष्ट आचरण नं दइ मखु। उबलय् सःस्यूपिं मनूतय्सं दानया शिक्षा बियाः इमित मानवीय स्वभाव स्यना थकल। खला नेवाः समाजय् दँय्दसं पञ्जरां धइगु छगू दान दु। थ्व स्वयाः च्वय्यूगु तंयूगु दानयात सम्यक महादान धाइ। न्हापांनिसें स्वनिगलय् थीथी इलय् सम्यक महादान दु। येँ भुइख्यलय् ख्वपय् दँय्दसं घ्यःचाकु स्वलुंबलय् व यलय् पिराफुरां न्यारा क्यनीके थ्व इलन सम्यक न्याइ। न्हापा येँ न्यारे छकः सम्यक न्याइगु खः। अझ चाहिँ गुलिसिनं चाहिँ दँय्दसं नं धइगु न्यने दु, तर थुके ठ्याक्क जिं चाहिँ खँ मथुल। उके उबलय् चाहिँ जुजु नं वयेमाः। लिपा पृथ्वीनारायण शाहं नेपाःगाः त्याके धुंकाः येँमितय्सं थःपिनिगु देश त्याकूम्ह मेगु देशयाम्ह जुजुत हयेगु लुइ मखाःगुलिं इमिसं सम्यक हे मन्यायेक वसेच्वन। लिपा गोर्खाया जुजु पृथ्वीनारायण शाहं सम्यकया गुथ्याःतय्त ज्वनाः 12 दँय् छकःसां सम्यक न्यायेकेत उजं बिल। थनंनिसें 12 दँय् छकः सम्यक न्यायेकेगु प्रथा चले जुल। नेपालय् गणतन्त्र वये धुंकाः छु गथे कारणं खः थ्व सम्यक दिना वन, थ्व हानं न्ह्याइ ला मन्ह्याइ ला मस्यू। तर ख्वप व यलय् जुजु वये म्वाःगुलिं थ्व सम्यक महादान पर्व न्हापा थें तुं न्ह्यानाच्वंगु दु। न्यनादिल सम्यक महादानया बारे छकूचा खँ। आः थ्व धुंकाः थौंया दकलय् न्हापांगु चाहिँ नि म्ये न्यनादिसँ। धर्म धकाः छुं याये म्वाः मेगु, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः मेगु, थुइके मनूया मर्म छगू बस द्यःया नां नं काये म्वाः। म्ये च्वयातःम्ह दार्शनिक कवि दुर्गालाल श्रेष्ठ खः, अले लय् व सः न्ह्यू बज्राचार्य। धर्म धकाः छुं याये म्वाः मेगु, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइके मनूया मर्म छगू बस द्यःया नां नं काये म्वाः। धर्म धकाः छुं याये म्वाः मेगु, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइके मनूया मर्म छगू बस द्यःया नां नं काये म्वाः। नये त्वने गुलि मां ब्यूगु द हे दु, न्हिन्हि हे स्वः धरती। स्वइगु थौंया भाग क्वताये मते थःगु कन्हय्‌या निंतिं। नये त्वने गुलि मां ब्यूगु द हे दु, न्हिन्हि हे स्वः धरती। स्वइगु थौंया भाग क्वताये मते थःगु कन्हय्‌या निंतिं। सुंक थ्व हे लँ सुरसुर वंसा, सुं लिसे गबलें ल्वाये म्वाः, सुं लिसे गबलें ल्वाये म्वाः। द्यःया नां नं काये म्वाः। धर्म धकाः छुं याये म्वाः मेगु, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइके मनूया मर्म छगू बस द्यःया नां नं काये म्वाः। धर्म धकाः छुं याये म्वाः मेगु, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइके मनूया मर्म छगू बस द्यःया नां नं गन ल्वाय् म्वाः अन मन्त अशान्ति, मन्त मनय् छुं क्लेश। मनू मनू जक बिन्ति जुयाब्यु, स्वर्ग छुं हे जुल देश। गन ल्वाय् म्वाः अन मन्त अशान्ति, मन्त मनय् छुं क्लेश। मनू मनू जक बिन्ति जुयाब्यु, स्वर्ग छुं हे जुल देश। गन जीवनया सागु सवालं सुं हे गबलें द्याये म्वाः, सुं हे गबलें द्याये म्वाः। द्यःया नां काये म्वाः, धर्म धकाः छुं याये म्वाः, मेगु ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइकि मनूया मर्म छगू बस, द्यःया नां काये म्वाः, धर्म धकाः छुं याये म्वाः, मेगु ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइकि मनूया मर्म छगू बस, द्यःया नां काये म्वाः। न्हापांगु म्ये धुंकाः 147 क्वः वंगु चाहिँ नि नेवाः म्येज्वः न्यनाः नमस्कार, ज्वजलपा भिं सुथ, भिन्तुना नापं थीथी कथं स्टिकर छ्वयाहयादीपिं नां ब्वने। दक्वसिबय् न्हापां कान्छाभाइ क्वजु, सुदेश लाकार, मदन श्रेष्ठ, राजु सिक्राकार, रत्नमाया जोशी, रवि जोशी, रवि जोशी, धर्मकृष्ण सिकर्मी, मदनमान राजभण्डारी, रमेश कपाली, राजेन्द्र वी श्रेष्ठ, ब्रह्मदेव श्रेष्ठ, रोशन श्रेष्ठ, रानीशोभा महर्जन, तारा महर्जन, अनिल सुवाल, रत्नमाया घुलु व किरण खड्गी। थथे वंगु ज्याझ्वः मुक्कं चाहिँ नि न्यय्म्हय्सिनं शेयर यानादीगु दु। उकी मध्ये शेयर यानादीपिं राजभाइ शाक्य, सानुछोरी शाक्य, रामबाबु श्रेष्ठ, नरेश श्रेष्ठ, मदनराज श्रेष्ठ, समीर शाही, सुदेश लाकार, अमरबहादुर डंगोल, मदनमान राजभण्डारी, जयप्रकाश शाक्य, निनु श्रेष्ठ, आनन्दमोहन रञ्जित। थुके चाहिँ आनन्दमोहन रञ्जित जुं चाहिँ निगू ग्रुपय् चाहिँ शेयर यानादी थें तुं, रमेश कपाली जुं 21 ग्रुपय् शेयर यानादीगु दु, अले मदनमान राजभण्डारी जुं निगू ग्रुपय् शेयर यानादीगु दु। आः छिकपिन्त थ्व शेयर यानादीपिं सकसित दुनुगलं थें चाहिँ नि यक्व यक्व सुभाय् दु। नापं थःगु चाहिँ नि थीथी कथं स्टिकर छ्वयाहयादीपिन्त नं जिगु चाहिँ नि सुभाय् नापं भिन्तुना देछानाच्वना। आः दक्वसिबय् न्हापां वंगु ज्याझ्वलय् दुथ्याके मफुगु निगू कमेन्ट नं थन दनि। वया कमेन्ट चाहिँ नि छकूचा थन ब्वने। दकलय् न्हापां आनन्दमोहन रञ्जितकार वय्कलं उखुन्हु छ्वयाहःगु पति कमेन्ट थ्व लिपा लात। अले उखुन्हुया चाहिँ नि कार्यक्रम रेकर्ड जुइ धुंकूगुलिं अथे दुथ्याके मफुत। वय्कलं छज्वः जक च्वयादीगु दु। शान्तराज भाजुयात दुनुगलंनिसें भिन्तुना देछाया धकाः च्वयादीगु दु। आः भिन्तुना देछायादीगु नि छितः नं जिगु भिन्तुना दु। अले थथे मेगु आः न्हूगु पति कमेन्ट थुकथं वयाच्वंगु दु। ब्रह्मदेव श्रेष्ठ हो। वय्कलं च्वयादीगु ला, ज्वजलपा शान्तराजु, सदां थें दकलय् न्हापां मदिक्क न्ह्याना वइच्वंगु लोकंह्वाःगु थ्व ज्याझ्वः नेवाः म्येज्वः 147 या लागि छपिन्त यक्व यक्व सुभाय्। ज्याझ्वः क्वचाय्क व पूवंक न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् थ्व हे वंगु फागुन 12 गते सञ्चरबार खुन्हु बुढानीलकण्ठ नगरपालिकां न्ह्याकूगु बुढानीलकण्ठ साहित्यिक सांस्कृतिक महोत्सवपाखें सम्मानित जूम्ह हनेबहःम्ह भाजु दुर्गालाल श्रेष्ठया भिं उसाँय् कामना यासें वय्कःया हे रचनाय् वसन्त नापं स्वापू दुगु पुचः सलय् थ्वःगु न्हापांगु म्ये व दकलय् लिपांगु ओ चम्पा गन वना मन जिगु ख्वय्का ब्वःलि म्ये हाय्काः क्वचाःगु ज्याझ्वः यक्व हे न्ह्याइपु ताल। म्ये हाय्के न्ह्यः पृष्ठभूमिलय् थीथी महिनाय् वइगु थीथी चःह्रे व चःह्रे नाप स्वापू दुगु नखःचखः नाप नेवाः संस्कृति बारे छःपिनिगु प्रस्तुति यक्व हे जानकारीमूलक दु। बलिउड फिल्म दय्केगु झ्वलय् म्ये च्वमि व संगीतकारतय्गु दथुइ गजब गजबगु स्वापू नाप नापं कलाकार धर्मेन्द्र व संगीतकार शंकर जयकिशनया बारे हनेबहःम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठया टिप्स नं यक्व हे बांलाः ताल। थ्व हे वंगु फागुन 14 गते मदुपिं भजन शिरोमणि भक्तराज आचार्य व भारतय् च्वंम्ह गायक पंकज उदासत हार्दिक श्रद्धाञ्जली देछासें थ्वःगु मुटु जलिरहेछ यो मन तिम्रो याद आइदिँदा आँसु त्यसै बगिरहेछ ब्वःलि म्ये तसकं यः ताल। अथे हे कमेन्ट यायेगु झ्वलय् थ्व हे वंगु फागुन 8 गते, 8 फेब्रुअरी, अथे हे लोकंह्वाःम्ह नांजाःम्ह रेडियो उद्घोषक सन् 1932य् जन्म जूम्ह अले 91 वर्षय् मदुम्ह अमिन सायनीया जीवनया संक्षिप्त परिचय व वय्कःया रेडियो सिलोनय् बुधबार पतिकं प्रसारण जुइगु बिनाका गीतमाला, किशोर कुमार व अमिन सायनी बिचय् 18 दँ तक नुतुसुतु मदुगु खँ व फिल्म शोले स्वये धुंकाः तिनि अमिताभ बच्चन धकाः स्यूगु न्ह्याइपुगु खँया बारे छःपिनिगु प्रस्तुति च्वछाये बहःजक मखु, यक्व हे जानकारीमूलक दु। म्ये न्यनेगु झ्वलय् भाजु किरण खड्गीया इनापय् संगीता शाक्य सलय् थ्वःगु म्ये जितः यक्व हे यः ताल, सुभाय्, जय मांभाय्, मेगु सञ्चरबार हाकनं नापलाये धकाः चाहिँ नि ब्रह्मदेव श्रेष्ठ जुं च्वयादिल। वय्कःयात चाहिँ नि ताःहाकःगु कमेन्टया लागि सुभाय् दु। थ्व कमेन्ट धुंकाः आः छपु चाहिँ नि झीसं म्ये न्यने। थ्व म्ये किरण खड्गीजुं इनाप यानादीगु खः। वय्कलं चाहिँ नि भजन शिरोमणि भक्तराज आचार्ययात श्रद्धाञ्जली अर्पण यासें वय्कलं हालादीगु जहाँ छन् बुद्धका आँखा धाःगु पति म्ये छपु इनाप याना धकाः वय्कलं च्वयादीगु दु। वय्कःया इनापयात लुमंकाः थ्व म्ये ज्वनावया। जहाँ छन् बुद्धका आँखा, स्निग्ध शान्त र सुन्दर, त्यहाँ छ शान्तिको क्षेत्र मेरो राष्ट्र मनोहर। प्राणभन्दा प्यारो लाग्छ मेरो देश कता कता, झल्किन्छ ममता मेरो भावगंगा जतातता। थ्व म्ये भक्तराज आचार्यया सलय् खः, न्यनादिसँ बांलाःगु पति छपु लोकंह्वाःगु म्ये। जहाँ छन् बुद्धका आँखा, स्निग्ध शान्त र सुन्दर, त्यहाँ छ शान्तिको क्षेत्र मेरो राष्ट्र मनोहर। प्राणभन्दा प्यारो लाग्छ मेरो देश झीगु जःलाखःला भाय्‌या म्ये धुंकाः आः छपु छगू चाहिँ नि कमेन्ट ब्वने। थ्व कमेन्ट चाहिँ नि जयप्रकाश शाक्यजुयागु खः। वय्‌कलं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तराज दाइ, 147 कःगु ज्याझ्वः पूवंक न्यने सिधल। जिगु टिप्स नं न्यंका बिज्याःगुलिं छःपिन्त यक्व यक्व सुभाय्। उकिं यानाः हानं मेगु छुं च्वयेगु शक्ति वल। सँध्याया ल्हासा शहर मुक्कं गुम्पै गुम्पां जायाच्वंगु शहर खः। ल्हासाया अर्थ हे देवभूमि खः। ल्हाया अर्थ देव देवी खः, साया अर्थ भूमि खः। खला सँध्या धयागु हे बुद्ध धर्मावलम्बीतय्‌गु देय् खः। अय्‌नं अन न्हापांनिसें मुस्मांतय्‌गु मस्जिद नं तःगु मछि हे दुगु जुयाच्वन। सँध्या 1959 निसें जनवादी गणतन्त्र चीनया स्वशासित क्षेत्र जुइ धुंकल। थ्वयात चिनियातय्‌सं सिङचाङ प्रदेश धाइ। कम्युनिस्ट व्यवस्था कथं प्रशासन न्ह्यानाच्वंगु दु। बुराबुरीतय्‌त धार्मिक स्वतन्त्रता दु, तर सरकारी जागिरदार, स्कुल, कलेजय् वनीपिन्त गुम्बाय् वनेत बन्देज यानातःगु दु। भाय्‌या विषय धायेगु खःसा सँयात अल्पमतय् लाये धुंकूगु दु। न्ह्याम्हेसिया छेँय् नं चिनियाँ भाय् नं त्वपुये धुंकल। लँय् वनीबलय् सँया स्वयाः चिनियाँत अप्वः नापलाः। न्यंमि पासापिं, थन लँय् वनीबलय् सँयात स्वयाः नं चिनियाँत अप्वः नापलाः धाःपति खँ ब्वनीबलय् जितः चाहिँ झसस म्हस्यू। झीपिं नं थन चाहिँ स्वनिगलय् येँ, यल, उखें थुखें चाहिँ वनीबलय्, लँय् वनीबलय्, त्वालय् वनीबलय्, आः झीथाय् त्वालय् च्वंपिं, झीथाय् चाहिँ थन स्वनिगलय् च्वंपिं स्वयाः मेमेपिं ख्वाःत चाहिँ झीसं अप्वः ध्वरी धुंकल। थ्व चाहिँ ब्वनीबलय् जितः नं वया खँ चाहिँ झ्वास्स लुमंस्यू का ला। आः नं थ्व धुंकाः चाहिँ कमेन्ट स्वाकाः यंके छकूचा जक दनि। भाकोर बजार गुम्बाय् वनीबलय् जक सँदेशय् च्वं वनाच्वनागु थें भान जू। मेथाय् वनीबलय् चीनय् वनाच्वनागु थें च्वं। ल्हासाय् सडक युरोपया शहर थें विकास जुइ धुंकल। थुगु हे तालं अन 10 दँ 20 दँ सँया भाय् ल्हाइपिं पतिंचा ल्याः खाये माली, झीथाय् खय् भासं त्वपू वःगु थें का। थौंयात थुलि हे जुल, भगवान शरण धकाः चाहिँ जयप्रकाश शाक्यजुं चाहिँ ल्हासाया बारे बयान यानादिल। आः थुके झीसं ठ्याक्क लिफः स्वयेबलय् अन च्वंपिं सँयातय्‌गु अवस्था, अले झी नं चाहिँ छेँखा छेँखा चाहिँ नेवाः भाय् मदयावं स्वयेबलय् ला थ्व हे खँ चाहिँ थुके नं झस झस चाहिँ म्हस्यू। जयप्रकाश शाक्यजुं ल्हासाया बारे गुपति च्वयादिल, थ्व चाहिँ न्यनेबलय् न्ह्याइपुसे च्वं, जानकारीमूलक हे जू, वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय् दु। वंगु ज्याझ्वः रेकर्ड याये क्वचाये धुंकाः सञ्जय शाक्यजुं छगू चाहिँ नि लिंक छ्वयाहयादिल। वय्‌कलं छ्वयाहयादीगु लिंक चाहिँ नि छगू, थ्व श्याम तमोटजुं चाहिँ च्वयादीगु छपु नेवाः म्ये जुयाच्वन। व म्येया बोल थुकथं दु, वया मां जि थ्यंकः वया, छंगु मुलय् म्हिति धकाः जि ला थ्यंकः वया। थुके लय् तयातःम्ह सुरेन्द्र श्रेष्ठ जुयाच्वन, अले चाहिँ गायिका रत्नशोभा महर्जन, च्वयातःम्ह श्याम तमोट खः। थ्व म्ये छ्वयाहयादीम्ह सञ्जय शाक्य थौंकन्हय् वय्‌कः अमेरिकाय् खः। छकः म्वःल्हुका ब्यु यःम्ह जितः। आगमय् तयाः जिगु छेनय् चिकं थाना ब्यु यःम्ह जितः। हानं छकः जव न्ह्यतले प्यात दाया ब्यु ले यःम्ह। खव न्ह्यतले माया यानाः चुप्पा छकः नया ब्यूम्ह। जि ला थ्यंकः वया मां, जि ला थ्यंकः वया मां, जि ला थ्यंकः वया मां, जि ला थ्यंकः वया। म्वाल मचा, ख्वये मते। नु, बरु जिमिगु छेनय् नु। कंस छं मांया न्हय्न्हुया ज्या नं दनि। ख्वये मते, नु। मेम्ह न्यंमि आनन्द मोहन रञ्जितजुं चाहिँ नि निज्वः च्वयादीगु दु। वय्कलं चाहिँ नि ज्वजलपा शान्तराजु, थ्व झीगु स्वयम्भू महाचैत्य पलेस्ताया दिं खः, फागुन कृष्ण सप्तमी धकाः च्वयादिल। वय्कलं फागुन कृष्ण सप्तमी खुन्हु झी स्वयम्भू महाचैत्य पलेस्ता जूगु दिं धकाः चाहिँ नि वय्कलं लुमंकादीगु जुल ला। रमेश कपालजुं थुकथं च्वयादीगु दु। झीसं हनाच्वनागु झिंन्यालय् 12गू चःह्रे बारे गबलय् छु चःह्रे वइ, अले व चःह्रे खुन्हु झीसं गथे यानाः हनी धइगु खँय् छसिकथं कनाः न्ह्याःगु थुगु नेवाः म्येज्वः ल्याः 147य् सकल न्यंमिपिन्त जिगु ज्वजलपा नाप अभिवादन दु। ज्याझ्वः न्ह्यब्वःपिं 12गू चःह्रे जक ध्वाथुइकादिल, तर थ्व अलावा स्वरे छकः अन ला चःह्रे वइ व गबलें गबलें क्षय मासया चःह्रे नं दु धकाः झीसं सीका तयेमाः। वय्कलं धाये ल्वःमंकादीगु छुं कथंया धापुलिइ मगाःमचाः दुसा झीसं तपं तनाबीगु उचित जू धइगु थुइकाः थ्व कुलाच्वनागु जुल। रमेश कपालजु, जिं चाहिँ नि अन ला महिना चाहिँ नि दुमथ्याकूसां छिं थन च्वयादिल, लुमंकादिल, थुकिया लागि छितः यक्व यक्व सुभाय्। आः छिगु ल्यं दनिगु कमेन्ट हानं थुकथं स्वाका यंके। थुगु ल्याखय् नं सदां थें केदार दाइनं ब्वयादीगु हिन्दी सिने जगतया झीसं स्वयेगु हिन्दी फिल्म दय्केगु झ्वलय् गज्याःगु तक पंगः वये धइगु टिप्स व ल्हासा झाःम्ह भाजु जयप्रकाश शाक्यजुया ल्हासाय् वनाः बनिज्या धिसिलाकादीम्ह झी सिंहसार्थ बाउ व वय्कलं अन यानादीगु योगदानयात कदर कथं आः तक नं वय्कःयात अन च्वंपिं सेंतय्सं हनाच्वंगु बारे टिप्स बियाः झीत सीकादीगुलिं थुकिया लागि केदार श्रेष्ठ व जयप्रकाश शाक्यजुयात दुनुगलं थें सुभाय् बियाच्वना। थुगु ज्याझ्वलय् मुक्कं खुपिं हाय्कादिल, म्ये च्वयाः लय्तायाः थःथःगु सः बियादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त सुभाय् दु। खय्त ला दक्व म्ये छु स्वयाः नं छुं कम मजू। थौं हाय्कादीगु म्येत मध्ये विष्णु जलमिया रचनाय् हाःगु म्ये सुया पासा भुतुलिं मिमचा धाःगु रेकर्ड पुलां जुयाः वा प्राविधिक कारणं या त्रुटिं ध्वाः मथूगुलिं बांलाक ध्वाः मथू। ल्यं दुगु न्यापु म्ये न्यनाः उलि हे बांलातल। थ्व जक मखु, थःगु धापू तयेमाली धकाः न्हापालाक थन धापू ब्वयादीम्ह, सकल न्यंपिनि धापू स्वस्वं ब्वब्वं वनेबलय् हनेबहःम्ह ब्रह्मदेव सरया धापू स्वयाः वा ब्वने धुंकाः थःगु धापू तये म्वाःगु थें जुल। छाय्धाःसा वय्कलं थ्व ज्याझ्वःया बुरागत कथं थःगु धापू तयादीगुलिं वय्कःया धापुलिइ जिगु नं पूर्ण सहमत दुगुलिं जिं चाहिँ थःगु अलग धापू तयेमाःगु आवश्यक मन्त धकाः चाहिँ रमेश कपालजु च्वयादीगु जुल। रमेश कपालयात सुभाय् दु। कमेन्ट दु, तनका इन्द्रमान। तनका इन्द्रमान, वय्कःया नां चाहिँ इन्द्रमान खः, थन तनका धकाः नं च्वयादीगु दु ला। सायद थ्व तनका धइगु चाहिँ वय्कःया चाहिँ नि टाइटल खः ला गुकथं खः। न्ह्याबलें वय्कलं थुकथं च्वयादी, वय्कःया फेसबुकय् नं थुकथं च्वयादी। वय्कलं थुकथं च्वयादी दु। अति माकःगु ज्वलं शान्तराज भाजु ज्वना झाल। जिमि जापानी पासां नं इलय् ब्यलय् लुमंकीगु लसताया खँ थन बल्ल सेयर याना। वीरगञ्ज नेपाल भाषा खलः नेपाल सम्बत 1079या फाउन्डर दाजु। मदिक्क न्यनेम्ह जि पुलां न्यंपाखें सुभाय् भिंतुना धकाः चाहिँ वय्कलं च्वयादीगु जुल ला। तनका इन्द्रमानजु, छिं चाहिँ नि थ्व वीरगञ्ज नेपाल भाषा खलः धकाः चाहिँ नि लुमंकादीगुलिं जितः वीरगञ्ज नेपाल भाषा खलःया सत्यनारायण मानन्धर नं लुमंसे वल, वय्कः मदये धुंकल। छिकपिन्सं बांलाक हे स्यू, वय्कः नं चाहिँ नि थ्व वीरगञ्ज नेपाल भाषा खलःया चाहिँ नि दुजः खः ला। छि नं अके दुजः खः धकाः नं जिं स्यू, छितः बांलाक जिं म्हस्यू, छिं जितः म्हस्यू ला, म्हमस्यू ला, म्हस्यू। छिं हाइकु नं च्वयादी ला। छिगु चाहिँ नि थ्व कमेन्ट ब्वने दयाः जितः खुसी जुल। अले छिं जापानी पासाया नं गुपति जिगु चाहिँ नि थ्व ज्याझ्वः न्यनादिल, वय्कःयात नं जिगु सुभाय् दु धकाः नं न्यंका बियादिसँ नि। न्यनाच्वनादिल शान्तराज शाक्यपाखें न्ह्यब्वयाच्वनागु 148क्वःगु नेवाः म्येज्वः। मेगु कमेन्ट दु, यलय् आजु। थ्व जुल वय्कःया नां। इलय् आजुं थुकथं च्वयादीगु दु। सतीश महर्जनजुं बसन्तया म्वाः मतिना स्वां ह्वयेत धाःसां बसन्त वःगु अनुभवयात बसन्तया म्ये मन्यंकं मज्यू खनी का धकाः वय्कलं चाहिँ नि थ्व निज्वः च्वयादीगु जुल हला। इलय् आजु, छिगु थ्व चाहिँ नि कमेन्ट ब्वनाः जितः सतीश महर्जनजुया म्ये लुमंसे वल। जिं नं थौं चाहिँ नि थ्व हे म्ये चाहिँ नि ज्वना वया, थ्व म्ये चाहिँ नि छिगु नामय् देछायाच्वना। बसन्तया म्वाः मतिना स्वां ह्वयेत यय्के वं हे गुलाब थें ह्वये ज्यू। आः न्यनादिसँ। मेगु कमेन्ट। बसन्त हे म्वाः मतिनाया स्वां ह्वयेत। बसन्त हे म्वाः मतिनाया स्वां ह्वयेत। यय्के वं हे गुलाब थें ह्वये ज्यू, यय्के वं हे गुलाब थें ह्वये ज्यू। बसन्त हे म्वाः मतिनाया स्वां ह्वयेत। ग्याःथें मछाःथें न्हिला न्हिला क्यलय् मिखा स्वइगु। ग्याःथें मछाःथें न्हिला न्हिला क्यलय् मिखा स्वइगु। मन दुनिया उसिमसि। ओ, मन दुनिया उसिमसि नाना रंग ब्वइगु, नाना रंग ब्वइगु। म्हुतुं नवाये म्वाः मतिनाया सःतेत। मिखां मिखां हे कालबिल याये ज्यू। बसन्त हे म्वाः मतिनाया स्वां ह्वयेत। थुइके धुन छंगु मिखां धाःगु सिबय् अप्वः। थुइके धुन छंगु मिखां धाःगु सिबय् अप्वः। लुइके धुन छंके जि। ओ, लुइके धुन छंके जि। मालागु सिबय् अप्वः, मालागु सिबय् अप्वः। छुं रंग हे म्वाः मतिनाया किपा च्वयेत। लुमन्तिया ध्वः नुगलय् की ज्यू। बसन्त हे म्वाः मतिनाया स्वां ह्वयेत। बसन्त हे म्वाः मतिनाया स्वां ह्वयेत। यय्के वं हे गुलाब थें ह्वये ज्यू, यय्के वं हे गुलाब थें ह्वये ज्यू। बसन्त हे माः मतिनाया स्वां ह्वयेत। म्ये धुंकाः इन्द्रलाल श्रेष्ठजुं निग्वः आखः च्वयादिल। वय्कःया निग्वः चाहिँ नि खँग्वः चाहिँ नि यक्व बांलाः धकाः च्वयादिल। यक्व बांलाः धयादीगुलिं इन्द्रलाल श्रेष्ठजुयात जिगु चाहिँ नि दुनुगलंनिसें सुभाय् दु। थथे मेगु छगू नां दु। थ्व नांत जिं नि गुकथं न्ववाये, गुकथं उच्चारण याये ला? PCYCHI cleaner धकाः वय्कलं च्वयादीगु दु। वय्कलं छु चाहिँ थुकथं च्वयादीगु दु, छगू झः जक, जि छिगु सःया फ्यान खः सर धकाः वय्कलं च्वयादिल। थ्व आः छु क्लिनर धायेगु ला गय् धायेगु, छिगु नां जिं गुलि तक पाय्छि जुइक धया जिं धाये मफुत, यदि द्वंसा क्षमा यानादीत इनाप यानाच्वना। नापं जिगु सःया फ्यान धयादीगुलिं तसकं लय्ताया, अप्वःसिनं थथे धाइगु न्यना जि अजू चायापु। अपाय्सकं जिगु सलय् छु दु धइथें फ्यान धइगु खँ न्यने दयाः छितः यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। नापं जिं छिगु प्रोफाइल नं पुइकाः स्वया, अन छिगु बारे खास छुं लुइके मफुत, तर म्ये फोल्डर धाःसा खना, उकी मध्ये छगू नेवाः म्ये फोल्डर नं दुगु जुयाच्वन। आः छिगु फोल्डरय् च्वंगु छपु म्ये न्यनाच्वना। थ्व म्ये न्हापा ल्याय्म्हतय् पुचलय् यक्वं लोकं ह्वायेधुंकूगु म्ये खः। व छु गल्ली, थ्व छु गल्ली, मखं त्वाःया गल्ली रे, पानपति मैचां न्ह्याना वःगु जंगी सेलया कल्ली रे। थ्व चाहिँ नि पुलांगु म्येत चाहिँ नि झीया न्हूगु कथं चाहिँ नि रिमिक्स यानाः दय्कातःगु म्ये खः, झःझः धाः न्यनादिसँ। व छु गल्ली, थ्व छु गल्ली, मखं त्वाःया गल्ली रे, पानपति मैचां न्ह्याना वःगु जंगी सेलया कल्ली रे, पानपति मैचां न्ह्याना वःगु जंगी सेलया कल्ली रे। व छु गल्ली, थ्व छु गल्ली, मखं त्वाःया गल्ली रे, पानपति मैचां न्ह्याना वःगु जंगी सेलया कल्ली रे, पानपति मैचां न्ह्याना वःगु जंगी सेलया कल्ली रे। न्यनादिल छपु न्हूगु पहःया म्ये। थौं केदार श्रेष्ठया टिप्स चूमलाःगुलिं दुथ्याके मफुत। झी नेपाःया संगीत ख्यलय् थज्याःगु चाहिँ टिप्स दय्केगु चलन झी मदुनि। थ्व नं छगू कथंया साहित्य हे धाःसां ज्यू, झी अज्याःगु साहित्य च्वयेगुपाखे ल्हाः मन्ह्याःनि। सःस्यूपिन्सं, फुपिन्सं थुकिपाखे ल्हाः न्ह्याकादिल धाःसा ज्यू। थौं केदार श्रेष्ठया टिप्स मदुगुलिं मेगु हे छकू टिप्स ज्वना वया। थ्व टिप्स खास यानाः ज्याथःजिथीपिनिगु अर्थात् बुराबुरीपिनिगु लागि खः। झी ज्याथःजिथी जुल कि झीसं थः मस्तय्त थःपिनिगु सम्पत्ति खः धइथें भाःपियाच्वने फु। उकथं जुल धाःसा छेँय् कचुवां नं वये फु। झीसं मस्तय्त स्वतन्त्र जुइगुपाखे पना तये फु। इपिं उखें थुखें चाःहिला जुल, जिमित वास्ता मयाः, थःपिं जक नयाच्वना जुल, जिमित छुं छकू नके महः धकाः नं झीसं मतिइ तयाच्वने फु। थज्याःगु बिचारं छेँय् कचुवां वये फु। थ्व कचुवां वल धाःसा मैत्रीपूर्ण न्ह्यायेमाःगु छेँय् न्ह्याबलें कचुवां जुयाच्वने फु। अज्याःगु कचुवां मजुइकेत थौं छगू टिप्स ज्वना वया। थ्व टिप्स ख्यलय् दु थें च्वंगुलिं जिं थन न्ह्यब्वयागु खः। थ्व टिप्स चाहिँ नि छकलं अप्वः झीसं इलय् ब्यलय् न्यनेमाः थें च्वं। थुके च्वंगु खँत झीसं चाहिँ नि इलय् ब्यलय् लुमंकाच्वन धाःसा थुइत न्हूदाः यानाच्वने फइ, अले झीसं व हे कथं छेँय् चाहिँ नि व्यवहार यानाच्वने फइ, अले छेँय् शान्तिपूर्ण वातावरण न्ह्याकाच्वने फइ। थ्व टिप्स फेसबुकय् खनागु खः। थुकिया च्वमिया नां च्वया मतःगुलिं जिं चाहिँ नि च्वमिया नां धाये मफुत। आः न्यनादिसँ, ज्याथःजिथी बैसय् लुमंके माःगु खँ। मनूत बुराबुरी जुयावइगु धइगु प्रकृतिया नियम खः। दक्व बुराबुरीतय् थःपिं सुखं च्वने दयेमा धइगु मतिइ वइ। तर मनूतय्सं मेपिं नाप थः दाँजय् याना स्वइ, अले थःथम्हं दुःखी ताइ। वास्तवय् मनूतय्सं थःयात ग्वाहालि याना ब्यूसा ज्यू धइगु मतिइ तइगुलिं हे थःथम्हं दुःख ताइगु खः। उकिं उमेर वनावःपिं मनूतय्सं न्ह्याइपुक न्हि छ्यायेत छुं सूत्र सीकाः वय्कथं याना वनेमाः। अज्याःगु छुं सूत्र थथे दु। 1, थःगु हे त्वालय् थःगु हे छेँय् याउँक च्वनेगु। 2, थःके दुगु ध्यबा, भौतिक सम्पत्ति थःके हे तयातयेगु। 3, सुं मिसातय्गु माया तक्यनाः थःगु छेँ बुँ, धन सम्पत्ति वइगु नामय् तयेगु गबलें मतिइ मतयेगु। 4, थः बुराबुरी जुल धकाः सुनानं थःयात सेवा याकेगु व मानय् यायेमाः धकाः गबलें मतिइ मतयेगु। 5, बुराबुरी जुइकाः काय् म्ह्याय्‌पिन्सं थःपिन्त लही, थःपिन्त सेवा टहल याइ धइगु गबलें आश याये मज्यू। थः काय् म्ह्याय्‌पिं नं मगाः मचाये दयाच्वनी। अथे जुयाः इमि मतिइ दःसां मांबौपिन्त स्वये मफयाच्वनी। 6, थःपिन्त दुनेंनिसें माया यानाः हारग्वाहार याइपिं पासापिन्त पासा यायेगु। 7, थः काय् म्ह्याय्‌पिन्त थथे हे यायेमाः धकाः कर मयायेगु, इमि थःगु बिचार कथं ज्याखँ याके बीगु व थःपिं नं थःपिन्त छिं कथं यायेगु। 8, मेपिनिगु खँ न्यनेगु, तर थःयात छिं कथं याना वनेगु। 9, द्यःयाके प्रार्थना यायेगु, तर मफ्वनेगु। द्यःयाके फ्वने हे माःसा माफी व हिम्मत फ्वनेगु। 10, थःगु स्वास्थ्य च्यूताः थःम्हं कायेगु। इलय् ब्यलय् थःगु स्वास्थ्य जाँचय् याकेगु व निंगु भिंगु नयेगु। 11, फक्व थःगु ज्या थःम्हं यायेगु, चिचिधंगु खँय् ध्यान मबीगु। उमेर वंलिसे वजू थ्वजू मदया वइ धइगु थुइकाच्वनेगु। 12, न्ह्याइपुक न्हि छ्यायेत कुतः यायेगु, थः नं खुसि जुइत स्वयेगु, मेपिन्त नं खुसि यायेगु। 13, दँय् छकः जहान नाप मं दुथाय् चाःह्यू वनेगु, थथे जुल कि माया मितुना दइ। 14, सुनापं नं बाजि मयायेगु, न्ह्याबलें सुर्ता मकासे च्वनेत स्वयेगु। 15, संसारय् छुं नं वस्तु थातं च्वनी मखु, चिन्ता व दुःख नं न्ह्याबलें थातं च्वनाच्वनी मखु, थ्व खँ न्ह्याबलें लुमंकेगु। लुमंका तयेमाःगु टिप्स धुंकाः आः छपु चाहिँ नि म्ये न्यनाः न्ह्याइपुकादिसँ। थ्व म्ये चाहिँ नि हालातःम्ह पति झी यःम्ह, झी सकसियां यःम्ह, हिसि दुम्ह, नासलं ल्यूम्ह मदन कृष्ण श्रेष्ठ खः। वय्कलं स्यःकःया बारे म्ये हाला तयादीगु दु, यः स्यःकः। यःम्ह यः जिमि तसकं यःम्ह मरु, छथें जितः सुं हे मरु ल्वःम्ह। तर थौं यय्‌कां हाय छ गन दइ, वन छगू हे वन, हाकनं छाय् वइ, का व जितः नं यस्यकइ, यस्यकइ। ल्याय्म्हबलय् मेमे मदये धाःसां न्यतालय् प्यपुं वइम्ह, ल्याय् मबलय् मय्मय् धाःसां न्यतालय् प्यपुं वइम्ह, मयः धकाः तित मत त्यूसां थार न्हुइक छ्वर मुइम्ह। ध्यबा ला वइ, हिरा वइ, मोती वइ, पन्ना वइ। ध्यबा ला वइ, हिरा वइ, मोती वइ, पन्ना वइ। क्यलय् मिखा मय्जुपिन्सं छ हे दंसा तिनि स्वइ। तर आजि बाज्या वंकाः न्यता कय्कय् कुने धुंकाः छाय् छ जिके वये यशकय्, यहेराकय्, यमतिकय्। मेमेगुकय् लुमलुम म्ह हे चेंचें धया वइ। मेमेगुकय् लुमलुम म्ह हे चेंचें धया वइ। खिचाकय्, मसांकय्, धिकय्कय्, चासुकय्। उकिसं नं म्हुतु मरुकय् नं तसकं हे स्याके यः। उकिसं नं म्हुतु मरुकय् नं तसकं हे स्याके यः। तःकय् नाला ओहो ख्वः हे पाके यः। तर छ ला बैंसया छिं लुमलुम नुगः मछिं। आः दँ सुनं स्वइ यशकय्, यल्यासेकय्, यल्यामकय्। यःम्ह यः जिमि तसकं यःम्ह मरु, छथें जितः सुं हे मरु ल्वःम्ह। तर थौं यय्कं हाय छ गन दइ, वन छगू हे वन हाकनं छाय् वइ, का व जितः नं यशकय्, यशकय्। छं मिखा परलक चाय्‌काः एक जक स्वयेवं यजू, जाःगु थल भरलक धेचुया वाःगु थें हे जुइगु स्यू। छं मिखा परलक चाय्‌काः। यःगु अथे ला यक्व स्वये धुन, तर व छंगु मिखा अहो गुलित बांलाः। थुलित बांलाः, गुलित बांलाः धाये ज्यू। खनेवं हे सरलक लाया लजया वनिया जि स्यू। थः मिखा परलक चाय्‌काः। अथे व गा न्हिले मन्हिले थें। थौंया दक्वसिबय् लिपांगु म्ये नाप थौंया ज्याझ्वः क्वचाले यायेत हानं ज्यू। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकसित हानं छकः सुभाय् बियाच्वना। मेगु सञ्चरपाःयात हानं मेगु हे 149 नेवाः म्येझ्वः ज्वनाः नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये। थःम्हं खा परलक चाय्‌का थें जक स्वयेवं हे ज्यू। जाःगु थल भरलक थेतुया वाःगु थें हे जुइगु स्यू। थःम्हं खा परलक चाय्‌का।